का करूँ, घर का करूँ, पढ़ूँ, नू बता दो। तो पढ़ना के जरूरी है, नौकरी ला रहा मैं, घर का काम चलने लग रहा है। ना, मैं तो नौकरी लागूंगी। और ये बात ब्याह तै पहले खोल बांध होगी थी कि भाई नौकरी लागेगी आगे, इसकी रुचि है। नू मान ले, पहले जो टाइम पढ़ाई में लाग्या करता, वो इब डबल ड्यूटी में लाग जाएगा। इनका तो नू दिमाग खराब रहेगा, देखिए। कोई बात ना भाण, घर नै जब रुपये आवेंगे ना, तो अपने आप सब कुछ सही हो जाएगा। बिना बात का बहम है यो, हड्डी तो जुड़ते से जुड़ेगी। ना छोड़ो उन माणसां का। अरे, इबे के मैं इसने भेजू थी, तू लेण आ गया, अर फोन तो करके चाल कम तै कम। प्रिया, भाण मैं माँ का बस की काम कोनी रहा यार, कै दिन हो गए मन्नै काम करती नै। भाभी, उड़ै भी तो काम ए करै, उड़ै के करती? मोमबत्ती बणावै? अरे नू है, मौसी रही, किमे तू भी संभाल ले, और उड़ै माँ एकली है। हाँ, तू बता। मैं न्यू कहूँ था, तू तो खामखा ही टीचर लाग रही है, तेरे में ना एक धेले का भी दिमाग है। क्यों? एक बात बता, तेरी जितनी भी तनख्वाह है, तू सारी आड़ै घर में लगा दे है, कम तै कम नू तो देख ले आगे के भविष्य के बारे में। तो भाई, मजबूरी का काम हो रहा है, इब्बे तो किते काम करना रहे, पहला करे थे तो के मेरे रुपये लागे थे? एक बात बता, कै दिन उन्नै कंपनी में काम करया है, इसा तो उसका पीएफ भी जुड़ रहा होगा, उन्नै दाऊं बेरा है, आंट भीड़ में ले मैं कढ़वा लूं इसनै। प्रिया, किमे मौसी भी दाब्बे पावैगी, इसी तो है नहीं, कति नंगड़ पड़ी हो। अर आए महीने उसकी पेंशन आण लाग रही। तो भाई, एक बात बता, नाट क्यूकर जाऊं, जब इन्नै नू बेरा है, महीने आले दिन मेरे धोरै भी तनख्वाह हो, तो अगले सामान की तो कहेंगे, ल्या के भी देणा पड़ेगा। फेर एक खर्च करण का लिमिट होया करै, तू तो सारे डिगा दे है। देख भाण, लुगाई तो है ना, दाऊं दाबा दाब सकै है बात का, पर तन्नै तो कति किताब खोल के धर दी इनके आगे। अर तेरे तै रपिये ना जोड़े जांदे हो ना, एक काम करया कर, वो तनख्वाह में तै 20-22 हजार रुपया हमनै दे दिया कर, हम दिखावांगे तन्नै जोड़ के। सही कह भाई, इब झूठ सच करनी ए पड़ेगी। और? पर भाई, तू भाभी नै ना लेके जाओ इब और 2-4 दिन पहले। भाभी नै तो मैं 2-3 महीने और छोड़ दूंगा, पर एक बात और सुन ले मेरी, मन्नै 2.5-3 लाख रुपए की करड़ी जरूरत पड़ रही है। तन्नै दाऊं बेरा है कि मेरी नौकरी छूट गई। देख प्रिया, इसका तो तेरा मुंह पे है। चल कोई ना, फिर एक काम करूँ, तनख्वाह पर लोन ठा के देखूँ, मिल जाएगा। हाँ, न्यू कर्जे आले के देने हैं बेबे। नौकरी छूटे पाछे कसूती ढाळ घर का आण लाग रहे हैं हमें। कोई ना, तू तेरे जीजा आगे जिक्र ना करिए पर इस बात का। ना, मैं तो किसे आगे ना करूँ। चलो ना, खामखा शक करेगा। बचत करनी सीख लिए। ठीक? ठीक भाई। के बात, खुलवाए प्लास्टर? के बात, तो कही तो थी, सांझ नै जाऊंगा। फिर क्यां में गए? मैं, वो राफेल आया था। अच्छा। मोदी नै भेजा था, उसमें बैठ के फिर गया था। ब्लास्ट कोनी होया वो रास्ते में? तो किसी बेहूदी बात करे। हाँ, तो जब भी बूझूं भाई, बाइक पर गए थे, ऑटो में गए थे, गाड़ी बुलाई थी गाम में तै कोई? टेम्पो में बैठ के गया था। ठीक। और ल्याई गोली गाली बताई थी मैं? कित तै ल्याऊं थी गोली? ये पाछले हफ्ते ल्याई थी, उनमें भी तीन गोली आज मन्नै सवेरे कचरा में देखी है। थम नू कहो मैं तो बराबर ल्यूं हूँ गोली। खाली पत्ता हो, गोली कोनी। मन्नै एक डॉक्टर तै बात करी थी, उन्होंने बोला गोली दवाइयां तै कुछ ना होता जी, ये तो बिना मतलब का शरीर नै और भीतर तक खत्म कर देंगी। इससे बढ़िया अपना देसी इलाज करो, वो ठीक है। और इब तो भी प्लास्टर खुल गया, कड़ै जरूरत है गोलियां की। प्लास्टर तो खुल गया, दर्द तो भी है। तो आप नू देखो ना, महंगी कितनी आ यार, 2000 रुपये जां है एक बार में सीधे। मेरी तनख्वाह तो इन गोली दवाइयां में रह लेगी। कल थारी माँ की ल्याई थी, वे भी 3000 की दवाई आई थी पूरी, ऊपर तो चश्मा उसकी न्यारी ए रहगी। के बात होगी प्रिया? मैं कमाया करता जब मन्नै तो कदे ना कही के सामान मंगवाओ है, जो मंगाया करती वो ल्याया करता। ये 6 महीने घर में बैठा हूँ, ये भी जी लिकड़ गया तेरा। और जबकि ना तो मैं कदे फ्रूट मंगाए, ना कदे जूस पींदा, ये गोली गोली खाऊं ना, जी लिकड़ा तेरा। अच्छा, इसका मतलब जानबूझ के घर में बैठे हो ना? एक बात बताओ, आज टेम्पो पकड़ के हॉस्पिटल तक भी तो गए हो, ड्यूटी पे भी जा सको हो, पर नीत खराब होगी ना, बैठे बैठे नै मिल गया खाण नै। किसकी ड्यूटी पे जाऊं, कहण तो लारा काढ दिया। दूसरी जगह नौकरी कोनी मिलती किते? के बात, हाथ पे धरी के नौकरी? धरी है के? ट्राई भी करी है कदे? इक्का दुक्का फोन करे भी है? दवाइयां की बात थी, देख कड़ लेगी। लेके क्यों ना जाऊं? और दवाई दवाई क्यों? सारा ही खर्चा सिर पर मंड रहा है। दूध ना आता, बिजली बिल ना आता, पानी का बिल ना आता, के ना आता? तो नौकरी क्या खातर लागी थी? लागी थी। घर चलाने खातर लागी होगी। किसने कह दिया बात? तो क्या करेगी? घर चलाना ना थम थे, मैं कोन थी। और यो घर चलाना मेरी जिम्मेदारी कोन्या। अब तो मेरी मजबूरी होगी, मैं बैठा हूँ। थारी वजह तै मैं अपने घर नै भी 1 रुपया भी ना दे पाती। उनने मेरी पढ़ाई पर खर्चा कोन लगाया? अक थमने करवाई है एलएलबी? तो मैं नाटू हूँ, मत दे, उन्हें दे दे रुपये बचे हैं तो। थम रास्ता तो कोन छोड़ रहे किते, नाटो भी कोनी और रुपये भी ना जुड़न दे रहे एक भी। और तो मैं के शौक से कोई? शौक तो हो गया थमने, पर इब आगे तै बंद कर दो तो फालतू के खर्चे। लागी थी ना, तो नुए था, अब भाई चलो कोई दिक्कत हो, परेशानी हो, तो घर खर्चा चलने लगा। रोज की दिक्कत होगी तो रोज की परेशानी होगी। 12-6 महीने में होया करे, बहू कमाओ तो 12-6 महीने में कोई बड़ी परेशानी आगी तो टोक द्या, कह द्या। अच्छा, आदमी कमाओ तो फिर पूरी जिंदगी ढोओ। आदमी फर्ज है, जिम्मेदारी है उसकी। के बात, लुगाई का कोनी बणदा किमे भी? लुगाई का दो दो घर जुड़े रहे हैं, एक घर पे कोनी ढोवे सब किमे वा। अच्छा, फिर इब तक किस तरह चाल्या था, नौकरी ना लागी जब? तो के बात, थारला किस तरह चाले था? मैं कमाया करता। तो इब क्यों रे, इब भी कमाओ ने। ये मजबूर सूं ना। आदमी कमाओ तो पूरा परिवार ना पालो, लुगाई कमाओ तो खुद का देखेगी, हैं? बढ़िया तेरा तो। कुलदीप। हाँ माँ। देख बेटा, किसा जमाना आ गया रे, हैं? या के नौकरी लाग गई भाई, पूरा थानेदार बन गया ये तुम्हारे ऊपर। नू ना देखदी, चोट लाग रही है, यो आदमी मजबूर हो रहा है। और किसकी दवाई ले आओ थी बेटा, यो पड़्या वो चश्मा टूटेड़ा, और दो गोली सरकारी अस्पताल में तो ले रखी है, पढ़ ले चाहे पत्ते। हाँ, दूनी। नू कह थी माँ की दवाई लेनी 3000 रुपए की। सारी झूठ बोल रहा है बेटा, एक एक गोली काट की दे रखी, सरकारी अस्पताल में तो ले रखी। जब तो नाटू था माँ, तो कहती ना भाई नौकरी लग गया, बढ़िया हो गया। तो ये बता इब, के फायदा इसकी नौकरी का? दवाई लेंदी भी रहो अपनी, इसके पैसे कोई काम आवेंगे अपने? भाई ना तो या किसे ने देंदी दिखदी, ना या खांदी दिखदी, ना किमे ओढ़ण पहरण का लियाओ तो रुपये कड़े गए। बेरा कोनी माँ कड़े जा। हाँ। बोले सारे लाग जा, दूध दही में, बिजली का बिल, थारी दवाई पानी। बेटा, 10,000 तो ऊपर को लाग गया। आपां भी तो खर्चा चलाया करदे, मेरी दवाई भी आया करदी। बस मजबूरी सी होगी माँ, या नहीं इसकी बात सुना इतनी, पर कोई ना, बस जाया करूँगा किते काम कुम पे माँ। दर्द होगा, हो जाएगा पां में। ना बेटा, दो चार दिन और आराम कर ले, हो जाएगा। इतना किते वो ऑनलाइन देख्या करो, उसमें देखे जा। और न्यू है कि मेरी पिलसण 2 महीने की हो री, मैं ले आऊँ कढवा के तेरे खातर। के होगा माँ पिलसण का? कोई ना, बरत लिए तू, दिए ये दवाई दो तेरे। सही कही है बड़े बुढ़ा ने, लुगाई की कमाई तो बरकत ना होया करे। आदमी कमा जब बेपार पड़े, तो ये जाऊंगा माँ तड़के तो काम पे। भाई, एक बार लुगाई बाहर घर ते लिकड़ जाओ, सिर पर बिठानी है। बस, हाँ। के कहूँ माँ, जब तो नाट्या करता मैं। अरे बेटा, या दूसरी दूसरी दवाई देवे, जदे मैं ठीक कोनी होंदी रे। आए, आए, दोनों माँ बेटे एक से हो रहे हैं, के करां, टूटे पड़े। माँ, नु कहूँ थी, पहला तो टोटा चल रहा था, इब तो सब किमे बढ़िया होण लग गया। ए बेटी, बहुत मन्ने श्याम बाबा का हाथ जोड़े से। ए भगवान, म्हारी भी सुनेगा कदे। अर म्हारी तो मालिक ने खूब सुनी, म्हारी सुनी ने, इसी सबकी सुनो। माँ, मैं नु कहूँ थी, गाड़ी भी आएगी, और इब देख, मन्ने भी अपनी टूम ठेकरी बनवानी है। एक जोड़ी तो चूड़ी बनवाऊंगी चार चार, और एक जोड़ी काना के बनवानी है। बनवा लिए बेटा, डट जाए एक बार थोड़ी सी। मैं न्यू कहूँ था, जाके वो एटीएम ल्या दे, 40 एक हजार रुपये लेने कढवा के। क्यां तै? इब के जरूरत पड़गी? जरूरत पड़ रही है, जब तक कहूँ हूँ। के जरूरत पड़गी, बताओगे? रमलोती देने हैं। हाँ। बाद में दे लियो, ठीक से? मने सुनार के ले चालो। तने एक बात बताऊं, जब भी आंट लगी है ना, जब बस साधी है उसने। क्यों? ठीक है, जब अपना हाथ तंग चाल्या करदा ना, तो वो ही साध्या करदा। मैं ना साधती, घर में धंधा फूकण लाग रही, 5 साल हो गए हैं, और 3 महीने तेरी बेबे का धंधा फूक आई, उसका किमे नहीं। बाण का धंधा फूक आई है ना, तो न्यू देख ले, आज के टाइम मौज करण लाग रही है उसकी वजह से। ठीक है। खट्टा खटक भेजण ला रही खाता में, ठीक है। माँ, डट जा। एक बात बता, किसी चीज की निसारी रहे है के? जुण सी साड़ी का हाथ ला दे, वा तो साड़ी दुआवां, जुण सी सूट का हाथ ला दे, वो सूट दुआवां। और साड़ी सूट तो जिंदगी पार हो जाएगी, मन्ने अपनी टूम बनवानी से। ब्याह के टाइम पे के चढ़ाया था? एक चांदी का मंगलसूत्र चढ़ाया था, हैं, पुराने डिजाइन का। आज देख ताई रोशनी की बहू ने चार चार तो चूड़ी पहरे है, तीन तीन चार चार पजेब ले रही है, और मैं के ले रही हूँ? तो सबर कर ले, या गाड़ी ले आया ने, जब तागड़ी बनवाई थी तने। फिर? ठीक। हाँ, तन्ने को था मंगलसूत्र 27 लाख की खड़ी, डट जा माँ, 27 लाख की या गाड़ी खड़ी कर रखी, मन्ने कही थी गाड़ी मत लिया। एक बात बताऊं, 27 लाख की बेशक आ रही हो, आधी रात का गहना है, ठीक है? और? किसे कम में हो जाओ, फट देन ठा ले जावे। अरे एक बात बताऊं, जो गहने बनेंगे ना, वे भी के बेरा कद काम आ जा। फिर या गाड़ी ले आया ना कढवा के ने, जब तागड़ी बनवाई थी और राम लूटेगी। मने एक बात बता। दो एक महीने और डट जा, फिर दोनों चीज इकट्ठी बनवा लिए, बाले मेरे पे कोने डट्या जा, मन्ने आज सुनार के जाना, 40,000 की कह दी, 60,000 मिला के मेरी दोनों चीज आ जाएगी। तो ना है बात में। क्यों कोनी, एटीएम पे पड़े हुए? फिर सारे कढवा लिया, इसे उस छोरी ने कति नंगी बुच्ची कर देंगे। और? कि मैं उसने भी तो चाहिए ओड़े। या तो गन्ना मेरा नहीं इसने के इब काम के करे बीच में बोलण लाग रही, मैं उड़े धंधा फूक के जब ना बोली तू। अच्छा बेटा। ये छोरी दिखे तने? ठीक सै। एक बात बताऊं, बेशक तो उसने एटीएम दे रखा हो, पर सोचनी तो आपां ने भी पड़े है माँ उसके बारे में। बतेरी सोच रखी है, पढ़ाई लिखाई थी ना, अब म्हारे काम आओगी, ठीक सै। जिस दिन जरूरत होगी ना, उसका पटेवा कमा के खुआ देगा। पीसे तो आपां ने लगाए। और? फिर माँ पीसे आपां ने लगाए हैं, उनके भी मजबूरी। तेरा स्यामी नाट्या था उसका बटेऊ कि नौकरी कोन्या करण दूं, फिर? ठीक सै, तू के मानना है, बनवानी पड़ेंगी। सुनार के ले चल मने। अरे ले जा तू, और मैं एक बार आड़े प्लाट में जा आऊं। और ताई वाला तो कह दिए। कह दूंगी मैं। समझा दिए उसने, घणी ना बोले। ना, मैं बाती बाती सारी इसके कानां में काढ़ आऊंगी। चलो, लेट होने लाग रहे हैं। था, माँ बैठी थी बराबर में, ठीक है, माँ के आगे इसी इसी बात ना करया करे। फिर मैं तो इसके मन में जाओ हो। कि मैं तो इसके मन में जाती होगी, अक मेरी बेटी कमाई खावे है, काल ना कि मैं कोनी जांदी, इसी जावे ना मन में तो कवे कोन्या। आड़े की लुगाई इसी है, पटक दे भड़का देंगी। एक बात बताऊं, माँ ने टूक हम देवेंगे ना कि बेटी देगी, ठीक है? म्हारे धोरे रहना है माँ ने। या बात तो ठीक कहे तू। चल, चल, गाड़ी में ले चलूं। और पैदल ले जाओगे या फिर हवाई जहाज नू खड़ा कर दिया? ठीक है, फिर चाबी ठा ले जा, मैं कवर काढ दूं, ये ढकी दूं। हे भगवान, कीड़ी इसमें, पर फोकट का मिला है ना सब किमे, ये तो क्यों ध्यान रख। तनख्वाह आगी तेरी? फिर तनख्वाह क्या आज आई है, कल आ गई थी। तो बताई भी कोनी। बताना क्यों था, बेरा है महीने की इस तारीख ना आवे हर बार। तुम तो पैसे, ये तो 70,000 रुपया आई है। अच्छा। इनमें तो 45,000 रुपये कढवा भी रखे, फिर तुमको पैसे कोनी मिल रहा। 45 कढवा रखे हैं? हाँ। सवेरे की है या तो। के बात है, मेरा कोनी आंदा? ना, फिर परवीन धोरे एटीएम कढवा लिए होंगे। कोई ना। परवीन ने कढवा लिए होंगे? हाँ, क्यों? क्यों? अरे, अड़े एक एक रुपये तरसण लाग रहे हैं, खर्चा तुम तो वा मेरी कमी कोनी, वा थारी कमी है, कमा थम ना रहे, मैं तो कमाई रही हूँ। और दूसरी बात या, मेरा भाई नौकरी ना कर रहा है फिलहाल, उसकी नौकरी छूट रही है, तो वो घर भी मन्ने चलाना पड़ेगा। न्यू घर तो चलाओ, अड़े तो दवाई कोनी आंदी, माँ बेटा ही ना कोई फ्रूट ना कुछ ना, बीमार पड़े। और उसने गाड़ी कढवाई है पिछले महीने, वो गाड़ी पे पीपी करवाण की कह था, वो लेमिनेशन सा, उड़ै बालकां का घणा खतरा रहे है, तो जे म्हारे चाहिए होंगे, कह था बेबे 50-60 हजार रुपये लागेंगे। गाड़ी कढवा ली उसने? नौकरी छोड़े एक साल हो गया, फिर गाड़ी कद कढवा ली? तो कौन सी नई बात सै बेटा, 50-50 हजार रुपये जाण लाग रहे एटीएम में तै। हाँ तो फिर थारे के दुख हो है? अगला ने पढ़ा राखी, खर्चा ला राख्या मेरे ऊपर। अरे एक बात बता दूं माँ, पीसा ने लेके अपनी औकात मत दिखाओ थम। बोलने की लाकत ना भूल कम से कम, ठीक? हमें औकात दिखावांगे। के बात? तू किस तरह भूल गया कि तने हाथ किस पे ठाया है? थोड़ी भी शर्म ना आई तने? क्यों? तेरी हिम्मत क्यूकर होगी? किस तरह आ रही हिम्मत? तेरी हिम्मत किस तरह की बोलने की औकात की? कोई ना। तो औकात दिखाओगी मेरी माँ ने? तो बहुत कुछ करा इस घर खातर, पर आज तो ना दूं फुट्टी कौड्डी भी। मेरी ओड़ तो मरो और चाहे जियो। क्या करेगी मतलब? क्या करूंगी? क्या अपने घर ना जाऊंगी? नहीं। किसी का बिसर कोनी मैं, किसी के ऊपर डिपेंड कोनी, अपने पायां पे खड़ी हूँ। तन्ने बेरा ना, हम तेरे बिसर हाँ, जा हमारी नखरे कर रही है। हाँ, बस तो फिर। एक दो टूक मेरे बिसर थे तो उस लिमिट में रहो, और दोनों माँ बेटे इतने हवा में ना उड़ो, समझ गए? गुलामी करा तेरी, हैं? कोई बात ना, इब ना करियो गुलामी, कौन कह है? एक दो टूक दे के ना मोल लेना चाहोगे तो हमने? मैं तो कोनी मोल लेंदी, तो? पर इब आगे अपने हिसाब तै करियो अपना काम बस। तेरे घर ना रपी देना है। बेटा, क्यों इसका मुंह लागे है? अरे ये तो दिक्कत थी, आज नहीं तो काल करना था इसने यो काम तो। पूत के पैर पालने दिख जा बोला बेटा, हाथ पैर जोड़ के रोक ले। छोटा बाप का कोन्या हुंदा, इब्बे तो कई दिन लागेंगे ठीक होण में भी। दाल पानी का खर्चा चल लेता और नहीं तो। एक बताऊं माँ, इससे बढ़िया तो भूखे मर जावांगे, गुलाम कोनी बण्या जा। ले बेटा, मैं पकड़ ल्यूं पैर। कोई ना, वो बड़े बाप की हो जाएगी। अरे क्या तर पकड़ ले, अपने दिहाड़ी कर लें, अपने जोगा तो करे लें माँ। ना बेटा, घर खराब हो जाएगा, कोई ना। तो उसने कोनी दिखता माँ? अरे वो बालक सै फिर भी। ना मेरा घर के हालात के हो रहे हैं, अड़े एक एक रुपये तरसा हाँ, खर्चन तरसा, उड़े भेजा 50-50 हजार, हम ना कहते मत दो, जो से दो 10,000, 20,000, तुम आड़े भी तो लगाओ थोड़े बहुत। पीसे की गर्मी सी हो, बोला बेटा, टेम काट ले अपना। तो के बात माँ, मन्ने कोनी कमाया के? आज यो ल्या दियो जी, आज मेरा यो काना के बनवा दो जी, आज नू ल्या दो, आज साड़ी दिवा दो जी। इसका भाई तो भी दिए हैं, हमने मदद कोनी करी, हम इंसान कोनी। अगर इसकी कमाई किते भारता हो माँ। कोई बात ना बेटा, ये तेरे दर्द सै। कोई ना माँ, कर लें दिहाड़ी, अपना तो पास जोड़े जाना, भूखे मर लें। आ, तू क्या खातर छेड़ा था? हाँ तो बेबे, कोई बात कोन्या, मैं तो इस दिन की बाट देखूं था। हाँ तो ये भी नाग के तेरे तो मौका दिया है ने, तो कोई जरूरत ना हो डटने की। ये कह दे आ जाएगी, कोई डरण की जरूरत कोनी। एक काम बेच कोनी रखी हमने, पढ़ाई सै खूब। सुना है तने माँ की? हाँ। हाँ, बस एक काम कर, अपना बैग ठा और याड़ा, तने किस चीज की कमी है? पड़ी रहण दे इसने, सांस ली ना इस लंगड़ी इन दोनों में। बेरा पाट जा, नानी याद आ जाएगी। अरे बात सुनी, तेरे आगे हाथ पाँव भी जोड़ेंगे, कोई जरूरत ना डटण की। हाँ। सीधी बैग ठाइए और अपना घर नै आइए। मुड़ के ना देखिए। हाथां पर राखांगे मेरी बाहण नै, किसी चीज में दुखी ना होण द्यां। बस तू इस बात की टेंशन ना ले। हाँ, तो रोण की जरूरत ना है। बता। आ जा। तो मतलब है छोरी के मारे सै रे, या इतने कमा कमा के देवे। बावली। धंधा भी करे इनका। किस चीज नै खाई तू, जब तेरा भाई बैठा है, तेरी माँ रही, तेरी भाभी रही। आ जा तू बस। ठीक सै भी। कब तक गाड़ी लेके आऊँ लेणे? ठीक सै, आ जाइए ते अड्डे पै आऊँगा मैं तन्नै। ठीक है भैया। ठीक। होगी बात? खामखां उस लंगड़िए नै हाथ ठा दिया। हाँ, होगी। हाँ। के बात सै? अर क्यों लेके आओ उसनै? अर क्यों आओगी वा आड़ै? एक बात बताऊं तन्नै, उसे के रुपया पे मौज कर रही है। हाँ। रुपये पे मौज कर रही हूँ ना, तो धंधा फूक्या है पूरा। फेर धंधा फूक्या, कै दिन चलेगा तेरा वो धंधा? क्यों? 3 महीने बाद करके दिखा देती आड़ै, हैं? उन्नै तो सारी उम्र पाई जो जाता करके दिखा देती। उसने तो सारी उम्र संभाले हाँ मैं। बात सुन, वा नहीं आओगी आड़ै, ठीक? बावली बात नहीं करया कर। क्यों? ठीक है। मेरा बस की कोन्या, मैं थारा करण लाग रही, उसका भी करूंगी। उसका मारी, रोण लाग रही। मारी है तो उसकी किम गलती पाओगी? हाँ, गलती पाओगी कि न्यू कोई कोनी मारता। फिर तू इस बात नै ना लांदी, 80-90 हजार रुपये तनख्वाह घर में आवे है। देख, मन्नै ना चाहिए 80-90 हजार रुपये, ठीक? अब चूड़ी बनवाने की क्या थी? बनवा ली मन्नै चूड़ी तो अपनी। यार हुए। सारा सौदा लिया माँ इसका। इबे आई इतनी कूदे सै। कूदे क्या माँ? क्यों कूदे सै? छोरी तो आवेगी इस घर में बस। कोन्या आवे। आवेगी छोरी तो, कितने घर छोरी तो कोन्या बसै, घर मेरे तो बसेगा। फिर हम के न्यू यो घर भी, यो घर छोरी ते ही चाल रहा है। क्यों चाल रहा है? क्यों चाल रहा है? और किससे चाल रहा है? म्हारे तो चाल रहा है। थारे इतना चाल रहा है। हाँ। ये बात है, कौन कमावे है? एक कमाई जरूरी ना होती। और मेरी बात गांठ बांध ले, वा छोरी आई ना तो मैं जाऊंगी आड़े तै। तू भी मेरी एक बात नै गांठ बांध ले, तन्नै जाणा है ना, काल जांदी चाहे आज चली जा, पर वा छोरी तो इस घर में आवेगी। ठीक सै, तो मेरी बात भी सुन ले, जब वा छोरी आओगी ना, तो उससे तो घर बसा लिए, वा ही तेरी पूर्ति कर देगी। थप्पड़ है, के बोल क्या है? हाँ, ठीक सै, म्हारा घर तै ही क्यों? एक कमाई जरूरी होगी, बहू जरूरी कोन्या? पूर्ति आली आई सै। बाहण बेटी का ज्यादा दिन डटना अच्छा कोन्या होता, ठीक है? वा तीसरे दिन ठा के आओगी। क्यों? 10 दिन रह जाएगी, हफ्ता रह जाएगी, तेरा ठा के ले जा किमी। थम देखण लाग रे, करण लाग रे, ना बेटी आड़ै आ जा, कोई जाण की जरूरत नहीं है। क्यों? पीहर की किस तै पूरी करी है? तेरा ढूंढ बसा दिया, उसका कौन बोल तू? बेरा सै मन्नै जिसा बसाया सै, ठीक? सब क्यां की मौज कर रखी उस छोरी नै। मन्नै ना चाहिए इसी मौज, और उसने राखी फिर। हाँ, तो रही रहेगी। ठीक सै। न्यू जाणा तो बेशक मैं भी देखूंगी। जा। देख लिया। दिखा दिए होंगे अपने रंग। सपेलण सी बोल रहा है बहुत सै। वाह, बात सै माँ, काल की भूतनी छड़िया मात मांगे है। ठीक है, वो काम हो रहा है इसकी गैल है। माँ, भाई, ना तो इब थामनै उनके फोन ठाण की जरूरत, ना कोई उरै पंचायत करण की जरूरत। मन्नै इब उस घर में उल्टा ना जाणा भाई। मन्नै तो ब्लॉक मार दिए मैं। और कोई जरूरत कोनी भाई, इसके नंबर हटा, तेरे फोन में कर ले, नहीं वो सारे पीसे नै जीम जाएंगे। और वो निठल्ले सै, जमा कोनी कमावे। नंबरां तै पीसे कोई ना जीमे माँ, पर हाँ न्यू है, हिसाब किताब तो रहेगा उसके धोरै, कद कितने लिकड़े हैं, कद इसमें है, कितना इसमें बैलेंस है। कोई बात ना बाहण, मैं बैंक पर जा आऊंगा और अपना नंबर डलवा आऊंगा उसमें। ठीक सै भाई। अब तन्नै चिंता करण की जरूरत कोनी, ठीक? तेरा भाई रहा और मैं रही, ठीक है? हमने पढ़ाई थी, उनने पढ़ाई कोनी। भाभी नै बेरा था कि मैं आऊँ हूँ? बेरा था बेबे उसनै तू आवे है, पर उसकी माँ की तबीयत घणी खराब हो रही है, जाए तो जा रही है वा। चल कोई ना फिर। खा जाया तो इतने फिर या रुक जाएगी। भाई एक बात बताऊं, उननै तो न्यू लागे है, अक तू रुपये कढ़वा के बरत ले है, 1 रुपया भी कोनी रखा तेरे धोरै। इब उननै के बेरा माँ, अक जोड़न ताईं रुपये उरै देऊं मैं, ना मैं भी अपने खाते में राख सकूं, मन्नै भी सही कह सै ना बेटी, से सारे इकट्ठे करां सां, और वो उरै कोनी के वो के सै रामचंद्र सके, वो 3 रुपये ब्याज नै दिया वहां उसने, नरे आ जाए सै। बढ़िया सै माँ, मैं ते वो ब्याज थाम राख लियो, थारा भी काम चाल जाएगा। हाँ। मूल मेरे उल्टे दे दियो, कदे जरूरत पड़े। हमने चिंता भी कोनी, अगला आप सिरदर्दी लेगा। हाँ, बढ़िया। ठीक सै ना? हाँ। तेरा फोन ले रही है, कोड़े छोड़ आई। ना, फोन तो मेरा मेरे धोरै है। और माँ, वाए बात सै, मैं कह्या करती ना घर नै, जब तो उस टांग का बहाना ले लिया करता, इब कमाओगा कि ना कमाओ, न्यू बता। बेरा पाट जाए उसकी माँ नै सांस ली नै, वा भी। उनने कहा गया दिखा फोन है। ना, उनके तो नंबर ब्लॉक बताओ है। उनका तो नंबर ब्लॉक कर रखा था। तो कोई जरूरत कोनी, काट दे। ब्याज आले का आ गया माँ। अच्छा। हाँ। न्यू कह दिए मार बराबर राखियो सारे रुपया का। हाँ, न्यू पाछे करिए बात। कति महीने टू महीने ब्याज दे के जा घर नै, इस बात की टेंशन ना ले तू। ठीक सै, तेरा भी काम सुथरा चाल गया। और ये बेबे, ये तेरा भाई बरत लेगा और ये तेरे कट्ठे। के बताओ था, वो करवा लिया? सारा काम करवा लिया। ओके करवा लिया, और श्याम बाबा के चालांगे। हाँ, चालांगे माँ। ठीक सै ना? और ये और जाएंगे दो चार, एक तेरे काकी ताई इन्हें बिठा लेंगे। किमे आंट कोनी। किमे बना ले भाई, चाय पानी रे। बना रे। तो बना। अरे एक ठंडी बोतल लिया, अरे ना माँ, रहण दे। क्या मामा का पेट और जला। बेरा कोनी, इसने तेज पत्ती की चाय पसंद सै, ले बना के ने। और वो भुजिया लिए खट्टी मीठी। ठीक सै माँ। हाँ, तावला ल्या। तन्ने कोई चिंता करण की जरूरत कोनी, ठीक सै ना? बिना मतलब इस लड़ाई झगड़े के चक्कर में 2 दिन स्कूल की और छुट्टी होगी खामखा। कोई बात नहीं, कह दिए भाई मैं बीमार होगी माँ थी। एक स्कूटी कढ़वा ल्यूं के? कढ़वा ले। जाना में सही रहेगा, परेशान हो जाऊं गर्मी में, खड़ी रहूं बस स्टैंड पे 1-1 घंटा। कढ़वा ले, मेरी आईडी लगा के कढ़वा लिए, ठीक सै? हाँ। अरे या पाइप करूँ थी। मैं कर दूंगा, रहने दे सब। बेटा, तेरी आसंग कोनी, फिर तू क्यों जाया करे लंगड़ांदा ना रे? देख, रोटी खाई थी दिन में? ठीक खाऊंगा मैं दिन में किसी रोटी। मिल गया था काम? हाँ। राख ले फिर तू। मैं क्या करूँगा माँ, डट जाएंगे। ठीक सै बेटा, किमे तो खर्चा चालैगा चूल्हा आग का। जाएगा, एक जा नौकरी की बात करी माँ, दिखा। अरे। वो कंपनी वाले मान गए तो इतना दिहाड़ी करनी पड़ेगी। नौकरी की तो ठीक सै बात बन जाएगी। जमाए डूब गए देण आले, नू भी ना सोचा, छोरे के पैर में लाग रही बेचारा फिर भी। काम भी तो शायद रखा था माँ। हाँ, काम ये वो काम कसी चलवा थोड़ी चलेगा अपना। मैं जान लाग जाऊँ बेटा। किसी बात करे माँ, तेरा सांस चढ़े रहे। फिर के बात होगी? गाम मैं तो कर लूंगी काम। माँ, अपनी रोटियां तो गुजारा जागा हो। रोड़े राड़े फोड़ दूंगी बैठी बैठी बेटा। किम्मे कोनी, मैं जीऊंगी तो किम्मे कोनी फोड़ना माँ। ठीक है। ठीक सै। ठीक है। के सोचे भाई? के मैं ना सोचता, मैं के सोचूं था बस नहीं। हाँ रे परवीन। हाँ बेबे। माँ। हाँ। थमने इतनी बड़ी झूठ क्यां तै बोली रे मेरे तै? पहला बैठ तो जा, फिर बता। बैठ ली बस, बैठण वाले तो थमने काम में ना कर राखे। क्यों भाण, इसी के बात होगी? अरे इसा के कर दिया हमने? के कर दिया? तू मेरे तै के बोल्या था? अक मोनिका उसकी माँ बीमार हो रही है, ज्यां तै जा रही है अपने पीहर। और फिर 1 साल होगी, रोज तू नए नए बहाने लगावे। मन्ने बेरा लग गया कि वा मेरी वजह तै घर छोड़ के जा रही है लड़ाई झगड़े करके। माँ, मैं थारे ऊपर बोझ कोन थी, मैं तो खुद थारा खर्चा चलाण लाग रही हूँ। इस बात का उसने कोन बेरा के? हाँ तो भाण, मन्ने समझाई थी वा, पर वा मानी कोन्या। फिर मानू जाओ तो बेशक जा चौदह बे, ठीक है? उसे ने बुला लियो तो फिर उसे तो सार ली। तो के बात भाई, फिर या बात तू मेरे तै बता भी सके था। और मैं तो कितना और भी रह लूं, किराए के निरे ढूंढ मिला है। अरे इब लग तो अपना ही बना लियो, किराए तो बहुत दूर की बात। तो भाण, मन्ने तेरे तै न्यू ना बताई, मैं खामखा ही ओड़े तै लड़के आ रही है, अरे इस घर की और टेंशन लेवेगी। तो भी भाई, उसके बाद भी 1 साल का टाइम लिकड़ गया, लोभ के चक्कर में अपना ढूंढ उजाड़न की ना सोचे। और कोई बात ना भाई, मैं बस इब उरे कोन रह सकती माँ, इब तो मेरा ऊं जी घुटन लाग गया उरे रहंदी का। ना। बस माँ, तू छोड़ इन बातां ने, और तू एक काम कर भाई, बतेरे दिन जोड़ लिए मेरे रुपये, उस काका धोरै जा हिसाब कर, और ब्याज थाम राखो, मेरा मूल मूल दे दो, कम से कम 20-22 लाख रुपये हो रहे हैं। माँ, मैं किते मेरा शहर में मकान ले लूंगी, पर इस घर में ना रहूं मैं। प्रिया, तू बावली होगी के भाण? किसी बात लाग रही है? भाई, मैं एक तलाक कती नहीं मानूं। मैं जब नू कहण लाग रही, मेरा दम घुटा इस घर में। एक बात बता, इतने बड़े शहर में एकली क्यूकर रहेगी तू? और किसके सहारे रहेगी? सारी उम्र पीर में भी पार ना पड़या करे। मैं शहर में रह लूंगी। और फिर जब कमाण लाग रही हूँ माँ, नू थोड़ी मैं कोई उधारे मांग रही हूँ रुपये। अरे तो फिर एक न्यू रुपये कोना ठावां भाण। इनने जो गलती करी न बेटी, मैं माफी मांगू। माँ, मन्ने थारे तै कोई गिला शिकवा कोनी ना, मैं थारे तै नाराज। बढ़िया ही बात है, तेरी बेटी अपना खुद का घर बनाओ, तू राजी क्यों ना हो रही? अरे ठीक सै, थम भी शहर में रह लियो। तू एक काम कर, चल, मैं चल उस काका धोरै रुपया का हिसाब करांगे, आजा। ये बावली भाण किसी बात करण लाग रही है, ब्याज पर रुपये दे रखे हैं, न्यू थोड़ी सै। हाँ तो क्या हो गया, 10 दिन का, 5 दिन का टाइम तो देगा अगला। हाँ तो न्यू कोन ठ्यावे रुपये, ज्यूकर तू सोच सक जांदे के साथ ना रुपये ठ्या जाएंगे। तो जाके हिसाब तो करी आवां, जितना दिन का नाम लेगा अगला, उतना दिन पाछे रुपये ले आवांगे। 1.5 साल के रुपये दे रखे हैं, ठीक है, 25 लाख रुपये कती दे रखे हैं। 1 साल तो मन्ने होगी उरे आई ने, और उससे पहले के भी रुपये हैं, होली 1.5 साल तो बस। इबे कोन मिले बेटा, नाट गया वो। कोई ना माँ, मैं बात करूंगी तो फिर, थारे बस की बात कोन्या। ना, ना बेटा, तू ना जाइए, हम ही भाई करेगा बात, इसे की लिखत। यो तो करता ही कोनी, इसके तो शक्ल के हुए 12 बज रहे हैं। बात सुन ले छोरी, बतेरी देर हो गई तेरी चप्पर चप्पर सुनते ने, और कोन्या आड़े रुपये। मंदा बोल ले, जिस तरह रुपये दिए थे ना, उस तरह मन्ने कढ़ाने भी आवे हैं। समझ गया, हलक में हाथ दे दूंगी, कड़ै राजी हो रहा है। कढ़ा ले ने फिर, किस पे कढ़ाओगी? माँ, तू चाल उसका घर बता, मैं रुपये ले आऊंगी अपने। किसी बावली बात करे बेटी तू। ले जा ने, जांदे के साथ धक्के मारा तो बेरा लाग जाएगा। बावली तो तू हो रही, हमारे रुपये मेरे थे, किसके थे? कोनी बेटा रुपये। ईब तो रुपये मेरे थे, और तेरे तै जो हुआ ना, वो कर ले। बेशरम। माँ, यो नू किस तरह जवाब दे के चला गया? कोनी दे बेटा यो। तो तू दुआ ना रुपये। मन तो घणी है काली बेशरम हो रहा है। कद कह दी तने, तो एक बार भी ना कही। दे इसके पीसे। माँ। सुना है कोनी? मेरे पीसे दुआ दे, मैं आखिरी बार कह रही हूँ या बात। बेटी, क्यों भाई का जीना भी चाहो है? हैं, यो मर जाएगा किमे खा के, फिर क्या करूंगी मैं? काला मुंह हो जाएगा। तो घणे कमास और जोड़ लिए। और इस घर में दम घुटा है ना बेटी, पर किराए पर रह ले, ठीक है? माँ, किसी बात करण लाग रही है तू? मन्ने तो नू सुनी है अक माँ ने तो सारी औलाद बराबर होया करे। तन्ने इतना फर्क कर दिया माँ, सब किमे करता करता भी। और कमा लिए, ये तो घणी तनख्वाह सै, पढ़ाई भी सै हमने, लिखाई भी सै, हैं? माँ, मन्ने नू ना बेरा था कि यो सिला दोगे थाम मेरे तै। जिन पैसा खातर थाम मारण मरण ने तैयार हो रहे हो ना, उन खातर तो मन्ने सासरे आले भी छोड़ दिए माँ। वो तो सै लालची, उनका गेली तो होणा ए भी न्यू ए था। ना माँ, थारे ते बड्डे लालची ना थे वे। अर माँ, तू ही मेरा सिर ना फाड़े उरे, मेरे रपिये ल्या दे चुपचाप, बस इसे में भलाई है। अच्छा, मेरे छोरे ने मार दूं मैं, उस पर रपिये कोनी जी दे, और जा बेबे तने शांति मिले ना, और रह ले किराए पे। माँ! ठीक है? माँ! और इसे माँ, कहीं कहे सुना है कोनी। बेटा। हाँ माँ। खाने का दे। ना, खा ले माँ, भूख कोनी। इतना चून पड़ा है बेटा, किलो सारा, वो फिर पो लेंगे। कोई ना माँ, खा ले, खा ले। खा ले बेटा एक। ना, ना, खा ले माँ, भूख कोनी। फोन किसका आया? परवीन। हेलो। हेलो। हाँ जी। हाँ जी, मैं न्यू कहूँ था, वा प्रिया मेडिकल में एडमिट सै। मेडिकल में एडमिट सै प्रिया? क्यों, क्या हो गया? हाँ, डेढ़ दो महीना हो गया था, उसकी नौकरी छूट गई थी और वा आड़े तै बाहर किराए पर रहा करती, तो इस दुख में उसने जहर खा लिया। जहर खा लिया? हाँ। अरे, किसने खा लिया जहर? तो नौकरी क्यां छूट गई थी? इस बात का मन्ने ना बेरा, थारे तै संभाली जावे ना तो संभाल लो। क्यों, 4-5 लाख रुपये मांग राखे हैं, अर इतना ब्योंत म्हारा नी अक हम ला दें उसके ऊपर। भिवानी एडमिट सै, मन्ने न्यू ए बताण तै ही फोन करया था। जाओ थारी मर्जी, ना जाओ थारी मर्जी। म्हारे ना की तो उस दिन मर गई थी जिस दिन इस घर तै गई थी। ठीक है जी। के कहूँ? नू कह माँ, नौकरी तै काढ दी थी प्रिया, और उसने जहर खा लिया। जहर खा लिया? और भिवानी एडमिट है। फिर भाई बे? नू कह 4-5 लाख रुपये लगेंगे, म्हारे पै तो है कोनी, तम देख लो। 4-5 लाख रुपये बेटा, अपणे पै तो 5000 भी कोनी, कित तै ल्यावेगा? के करां माँ, मरती थोड़ी देखी जाएगी। रुपये तो उस तै बात कर लें चाचा तै एक बार, इस मकान पर लोन दे दे किमे, बाद में तार देंगे उसके हौले हौले। बेटा, मकान पर लोन के नू 1 मिनट में हो जाए है, कागज कार्रवाई सौ बात हो है। तो माँ, फिर तो मकान बेचना पड़ेगा अपन यो। मकान बेच के बेटा रहांगा कित, अर छात भी कोनी फिर म्हारे तो सिर पे, अर वा के आ जाएगी, तसल्ली है उसकी, म्हारे रह जाएगी, कोनी आवै वा इब। बेशक ना रहो माँ, उसके कर्म वा जाणे। अरे बेटा, एक बात बता, जब उसने जहर खाया, उनके घर के मर गए थे के, कित जा रहे थे वे? उसका भाई आया, बात कहता, डेढ़ दो महीने हो गए तो बाहर किराए पर रह दी, उन्हें बेरा ही कोनी। के बेरा किराए पर थी, के और घरवासा कर रही थी, किसने बेरा, या उनकी बेटी उनने बेरा, हमने तो कान ने भी कोनी बेरा, वा परा रह थी। माँ, इब टाइम खराब ना करे इन बातां में, ठीक है? इब कर ले जो सारा ताऊ है, वो कह था कई बार प्लाट प्लूट लेने की, को बराबर में अपना घर ले लेगा। भाई, मैं तो के कर लूं, तू जाणे, तेरा काम जाणे, मेरे समझ तै बाहर सै। इब गैल तो चाल पड़ मेरे माँ। चाल राख्या है। हैं? होण दे ना उनका तसल्ली, घर क्यां का। चल ना माँ। लागण दे थोड़ी घणी हवा उनका भी। माँ, अच्छा। और दिन क्यों ना कमा के खुआवै थी। माँ, ये लड़ाई का टाइम थोड़ी है। तो मैं के बेचूं? तो माँ। टूम भी सारी लेके जा रही है। एक आधी टूमड़ी किसे का धरूं तो। तो माँ, तन्ने भूखा कोनी मरण दूं मैं। मेरे पे भरोसा कोनी के? फिर के करूं बेटा, वे टूमड़ी पड़ी है दो चार एक तो, किमे तेरी दादी की कड़ी काड़ी सै भारे भारे, अर वा रजिस्ट्री ले जा तेरे ताऊ ने जाके दे दे, न्यू कह ताऊ नू नू बात बणगी म्हारे गैल तो, तन्ने कोनी नाटा बेटा, मैं तो गेट ताईं जांगी, उड़े पड़ जाई, सांस चढ़े मेरे तो, मेरे बस की बात कोनी। अर ओड बड़ी बात सुन के बावला बेटा, मैं बाहर कुकर लिकड़ूं, मेरे पे कोनी चाल्या जा। तो माँ, ताऊ का लिखवाया हूँ मकान, बेचण की टाल कर द्यां, बाद में रुपये देके छुटवा लेंगे। लिखवाया भाई, जिसे म्हारे कर्म हो, इसे चलना ही म्हारे गैल। तो आजा बाहर ना जल्दी माँ, इतना गाड़ी करके लाऊं किराया। चल। डॉक्टर साहब, पेशेंट तै मिल जाएंगे हम? हाँ, पेशेंट आपका ठीक है, बिल आपका आ चुका है, दवाई मैंने लिख दी है, अगर आप ले जाना चाहो तो उसको घर भी लेके जा सकते हो। ठीक सै बेटा। ये मिल सका नहीं, कोई दिक्कत तो नहीं? बिल्कुल जी, साहब, ले जाओ आप, ठीक है। ठीक है। ठीक है जी, धन्यवाद आपका। ये कोई दिक्कत तो नहीं फिर ये? ना। डॉक्टर साहब तै मेरी बात होगी है, तो उन्होंने कहा ठीक है, कोई परेशानी कोनी, दवाई लिख दी सारी, और आप ले जाना चाहो तो ले जा सको। तो म्हारे तो परवीन का फ़ोन आया था, उसने बताई थी कि तू उड़ै किते किराए पर रह है, तो तू चली जाइए उठै फिर। किराए पे? और कित है परवीन? परवीन? परवीन थारै घरां होगा, हमनै के बेरा। परवीन तो घर नै है, नू बोल्या तेरे धोरै कोनी? आड़ै कोनी ना, वो नू बोल्या के उसकी नौकरी तै काढ दी वा, उन्नै जहर खा लिया। हॉस्पिटल में 5 लाख रुपये मांगै हैं, म्हारै पै तो है कोनी, तम देख लो। ये म्हारै पै भी ना थे, हम तो घर गहणे टेक के नै जब ले आए 5 लाख रुपये। के जरूरत थी तमनै घर गहणे टेकण की? मर जाण दो और मन्नै, यही सजा थी मेरी। मतलब? मैं कित किराए पर ना रह रही थी, ना मेरी नौकरी छूटी, सब झूठ बोल्या उसने। फिर और क्यों झूठ बोला था? नौकरी लागी जब तै लेके इब तक हर महीने 50-60 हजार रुपये दिए मन्नै उसतै। उसने हमेशा मेरे तै यो दिलासा दिया कि बेबे, तेरे रुपये जोड़ के रखूं, आखिरी में दे दूंगा तेरे तै जब भी तेरे जरूरत होगी। मन्नै उस पै रुपये मांगे थे घर बनाण खातर, तो वो मेरे तै साफ नाट गया कि मेरे धोरै 1 रुपया भी कोन्या, बस कुछ ना बचा था मेरे धोरै। कोई ना प्रिया, वो तो थारा पारिवारिक सौदा है, तम किस तरह के करोगे, हम तो के कर सकां। हमने तो पैसे दिए, तन्ने पैसे दिए, हम तो जावां हां। भाण भाई का मैटर था बेटी थारा, कोई बात ना, अर कहवै तो तन्नै छोड़ आवां, हम तो इतनी कर सकां। हाँ, जावांगे। गाड़ी ले। ना अंधेरा हो जाएगा, बूढ़ी लुगाई रोटी पोऊंगी जाके, ठुक दिखा ना। गाड़ी लेके आ रहे हैं, तो कहेगी तो हम छोड़ देंगे। माँ। हाँ। आपका हाथ जोड़ूं। क्या के? माफ कर दो। माफ क्यां तै कर दिया? के कर दिया? माँ, मेरे पै बहुत बड़ी गलती होगी। कोई बात नहीं बेटी, छोटी मोटी गलती बालकां तै होया करै, अर बड़े माफ कर दे आए हैं। माफ कर रखी मन्नै तो, मैं क्या कहूँ सूं? ज्यादा हमदर्दी दिखाने की जरूरत कोनी। बेटा। चल। ना बेटा। बात हमदर्दी ना थी तो क्यों घर गहणे टेक के मेरे पर रुपये लगाए हैं? म्हारा फर्ज के कारण था? तो यो भी म्हारा फर्ज है बेटा, तो म्हारे घर की बहू है या। इब तक मैं भी अपने फर्ज भूल रही थी, पर इब आगे ध्यान आ गया। चल। माँ, मन्नै थारी गैल ले चलो। चल बेटे। माँ, इसनै तो गैल ले जाएगी तू, ठीक है? इस बरगी के बेरा कितनी है जो अपने पीहर के चक्कर में अपना ससुराल नै उजाड़ दे हैं। इब कहण का मौका कोनी बेटा, बीमार हो रही है। नू ना कहते कि ना भेजती रुपये, भेजती, लेकिन हमनै मार के ना। कोई बात नहीं। छोड़ दे। मेरी सी हो। इसकी हालत इसी है कि एक ना बेटा, लेके चल। लिया। ना, मेरी सुना। तो लिया माँ।